रउआ लोग के हमार बौछार भोजपुरी रिएक्शन चैनल पे स्वागत बा। रउआ सबके पता ही बाटे कि यह फरवरी महीनवा में तुर्की में भयंकर भूकंप आयल रहा और ई भयंकर भूकंप में भारतीय सेना और भारतीय लोगों ने का ना कइला। जे हेल्प हमनी के कइले बानी, सहायता हमनी के कइले बानी, वैसन सहायता शायद कोनो कंट्री कइले हो। रउआ लोग के पते बाटे कि सबसे पहले पहुंचे वाली सहायता वो इंडिया से ही गइल रहल। बाहर देश के बातें कुछ अलग बाटे। यह विषय पे आज हमनी के चर्चा करल जाओ कि कैसे तीर्थ में एनडीआरएफ की टीम और भारतीय जवान लोग जाके वहाँ कैसे मदद कैलन हो। और तो और हमारे सहायता टीम में स्क्वाड डॉग टीम भी रहल। यही डॉग टीम यानी कुकुर लोग भी बहुत मेहनत कैले वाले लोग, कई गो लोगों के जान बचैलक लोग। वहाँ के भी लोग हमनी के बड़ी प्रशंसा कैलक लोग। और तो और यहाँ जे एम्बेसी में इतना दान पहुँचल कि लोगों के पास रखे के जगह नहीं थे। तो इस तरह भारतीय सैनिक और भारतीय लोग वहाँ सहायता, एमे कोई दो मत ना होई कि वहाँ कोई ना कोई भोजपुरी भाषी भी हमनी के सेना में जवान लोग गइल हुई हैं लोग, और वो लोग बड़ी मेहनत बड़ी तसल्ली से सेवा के ले वाले लोग। चली यही के साथ समाप्त करतनी अपन बात कही। आगे फिर दोसर कोनो विषय पे बात करल जाई। धन्यवाद।